बिछा पाकिस्तान पीपल्स पार्टी तरफां चूंडिजी आयल वार्ड 3 जी काउंसलर वाजिद मल्हा पंहिंजे उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी। वार्ड नंबर 3 जी जनरल काउंसलर पंहिंजे उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी, जॾहिं त अॻूणो टाउन चेयरमैन सैयद गदा हुसैन शाह लतीफ़ी, फैज़ अब्बास मल्हा, इमरान होत ऐं ॿिया मौजूदु हुआ। इन मौक़े ते टाउन ऑफिसर भिचा सैयद मोहसिन शाह ॿुधायो त अॼु टाउन कमेटी भिचा में वार्ड नंबर 3 बुगिया मोहल्ले जे काउंसलर वाजिद मल्हा पंहिंजे उहिदे तां इस्तीफ़ा ऐं मूं वटि जमा कराए छॾी आहे। अॻूणो टाउन चेयरमैन सैयद गदा हुसैन शाह लतीफ़ी, फैज़ अब्बास मल्हा ऐं इमरान होत साणुसि गॾु हुआ, जंहिंमें वाजिद मल्हा ॼणायो आहे त ज़रूरी मसरूफ़ियात सबबि पंहिंजे उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई रहियो आहियां। हुन वधीक ॼणायो त का बि ज़बरदस्ती दॿाउ नाहे, पंहिंजे होश हवास सां इस्तीफ़ा ॾेई रहियो आहियां। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।